से आँखी मिलिस हे, मिलिस दोनों के मन, कि आँखी से आँखी मिलिस हे, मिलिस हे दोनों के मन। बहुत सुघर जोड़ी हे। तो देख सकत हो संगवारी, जबरदस्त जोड़ी हे दे, टिकावन टिकात हे, नंबर 1 के टिकावन टिकात हे। देख सकत हो संगवारी, जतना ही समधी सगा हे, तेकर मन के देख सकत हो, समधी न ओकर गोड़ धोवात हे। राम राम, जय जोहार। मोर मन में बसथे श्री राम। छत्तीसगढ़ के लोक संस्कृति ला दिखाना हे मोर काम। अउ वीडियो दिखइया ला तिरु साहू के डाले प्रणाम। तो संगवारी हो, आज मैं आए हंव कचना, अउ कचना में मोर संगवारी के बिहाव, अउ बिहाव में आज हे संगवारी धरम टीका। तो धरम टीका में संगवारी आप मन ला दिखाबो, का का होही सब ला आप मन ला बताबो। अउ आज संगवारी चौथिया हे, तो चौथिया हे तो आप मन ला दिखाबो चौथिया में तको कैसे कैसे का का होही, अलग जगह अलग अलग नेंग जोग होथे। तो पूरा वीडियो में बने रहो संगवारी, तो आप मन ला पूरा धरम टीका अउ आज के चौथिया ला दिखाबो। तो चलो संगवारी, आप मन ला ले जाथन अउ चौथिया परघा बर। चौथिया परघा के आबो, का का नेंग जोग सब आप मन ला दिखाबो। देख सकत हो चौथिया परघा बर निकल गे, गणेश वासी वाला पर्रा उधर के। अउ एती गड़वा बाजा तको तैयार हे, देख सकत हो दे। तो चलो संगवारी, अब चौथिया परघाबो। सब झन घर के मन देख सकत हो, चौथिया परघाबो निकल गे हे। तो चलो अब चलथन, अब चौथिया परघाथन। तो देख सकत हो संगवारी, पूरा गड़वा बाजा के मजा हे अउ सबो झन देख सकत हो दे, चौथिया परघा बर सब जात हे, देख सकत हो दे। अउ संगवारी हो, मेर देख सकत हो, मेर आए चौथिया वाले मन ह। अब चला संगवारी हो, मेर आए चौथिया मन ह, तो चौथिया मन ह परघाबो, समधिन भेंट शुरू हो गे, शुरू हो गे समधिन भेंट, आप मन दिखात हन। त संगवारी, अब देख सकत हो, दोनों कोती समधिन हे, ते मन ह हूम जग पही देवत हे, सबो झन एक एक करके हूम जग देवत हे। ओकर बाद आगे अउ का विधि विधान हे, आप सब ला दिखाबो, तो वीडियो में बने रहा आप मन ह। अब देख सकत हो संगवारी हो, दोनों कोती के समधिन मन ह तैयार हे समधिन भेंट होए बर। अउ दोनों कोती देख सकत हो, दोनों के बीच में घेरा हे, पर्दा रखे देख सकत हो दे। तो पर्दा घेरा करे हे, दोनों झन ला चाउर बांटत हे, चाउर छीते चलत हे, देख सकत हो दे। तो दोनों कोती एक समधिन समधिन हे, ओके, दोनों पार में अपन चाउर छीतत हे, बीच में घेरा हे। अब संगवारी देख सकत हो, समधिन भेंट होथे, तो समधिन भेंट में देख सकत हो, पहिली नारियल ला एक दूसर ला धरावत हे, ओकर बाद का होही, अउ देख सकत हो, ओकर बाद एदे कान में दूबी ला खोंचत हे, तो दूबी ला खोंचे चलत हे संगवारी हो। दूबी खोंचे के बाद देख सकत हो, एदे चाउर ला टिकिस, दूबी खोंचिस, अउ दूबी खोंचा गे, दोनों के देख सकत हो, कंधा में रखे लुगरा, अउ देख सकत हो, एक दूसर के दोनों झन ह पाँव परत हे। देख सकत हो, समधिन समधिन जोहार करके अपन दोनों पाँव पर दिस। अउ पाँव पर लगे के बाद अब संगवारी होथे, अब दोनों देख सकत हो, जोहार कर दिस। अब जोहार करे के बाद संगवारी होथे, देख सकत हो, गले मिलत हे। देख सकत हो, दोनों समधिन समधिन पाँच घाव मिलथे। तो देख सकत हो, दे समधिन भेंट होगे। तो देखो संगवारी, कतना स्पीड में समधिन मन भेंट होवत हे। अरे दादा रे, वो तो समधिन ह, देख सकत हो, समधिन उठाए के कोशिश करिस हे, लेकिन अब बहुत जोश वोश के साथ हे, समधिन जोरदार हे। देख सकत हो संगवारी, आखिरी में सबो समधिन एक दूसर के में चाउर टिकत हे। चलो संगवारी, देख सकते हो सब घर कोती जावत हे धीरे धीरे, अउ बाजा वाला मस्त जोर जोर बजावत हे, पूरा जोश वोश के साथ पूरा फुल बाजा के मस्ती हे। काबर चौथे वाला मन पूरा जोरदार जस्ती हे। चलो संगवारी हो, घर कोती चलथन, सब मस्त दे नाचत नाचत मस्त आनंद लेवते हुए सब घर कोती जावत हन। अउ चौथे वाला परघात चल रहे ना, चलो घर कोती। अउ दे चौथे वाला भैया मन तको नाचत हे बने। संगवारी देख सकते हो, हमन आगे न अब चौथे परघा के, अब सबो झन चौथिया वाला हे, घरतिया सब देख सकते हो, घर में आवत हे। सबो झन देख सकते हो, चौथिया परघा के सब आगे, चौथिया वाला मन ला घर में बिठारबो। तो देख सकते हो, सबो झन अब घर अंदर आवत हे। अउ अंदर में का होही, आप मन ला दिखाबो, तो वीडियो में आप मन बने रहो। तो अब देख सकते हो संगवारी, जितना ही समधी सगा हे, तेकर मन के देख सकते हो, समधी न कर गोड़ ला धोवात हे। तो देख सकते हो, गोड़ धोई चलत हे, जितना समधी सगा हे, सबो झन के अभी गोड़ ला धोवाही। सबो झन के कर करके अभी देखबो, अभी देख सकते हो, सबके गोड़ ला धोवात हे। अइसन नेंग जोग होथे संगवारी, देख सकते हो दे। अउ जोहार करत हे, देख सकते हो दे। गोड़ धोवात हे, जोहार करत हे। पीढ़ा म देख सकते हो, बड़े सुग्घर रखे हे गोड़ ला। अउ होवला म पानी हे। अउ सब गोड़ ला एका करके सब धोवात जात हे। संगवारी, तो जम्मो चौथिया वाला हे, ते मतलब खाना खार बिठात हन। देख सकत हो, अतना झन, जम्मो झन हे दे, एमा सब चौथिया वाला हे। पूरा महिला मन देख सकत हो दे, सब चौथिया वाला हे मन ह। तो चला संगवारी, आप मन ला दिखाथन अब धर्म टीका के नेंग ला। अउ धर्म टीका में अभी बैठ गए हमार चम्मन भाई अउ हमार दामिनी भाभी। तो आप मन ला दिखाबो संगवारी हो, कैसे टाइप के अभी नेंग जोग होही, आप मन ला देख सकत हो। अभी मेर शुरू होवत हे संगवारी धर्म टीका के नेंग। जम्मो सगा सोदर हे, संगी संगवारी जम्मो झन आवत हे अउ सब धर्म टीका के नेंग ला निभावत हे। तो आप मन ला दिखाबो कैसे टाइप के होथे। जोड़ी कभू छूटे नहीं, जोड़ी कभू छूटे नहीं, जोड़ी कभू छूटे नहीं हो। देख सकत हो संगवारी, ये धर्म टीका के नेंग होवत हे। अउ देख सकत हो मोर चम्मन भाई के ओकर माता पिता दोनों झिन आहे। शुरू करत हे, देख सकत हो चरण पखार के दे। एक लोटा म दूध, एक में पानी, देख सकत हो चरण पखार के, देख सकत हो दे चरण अमृत ल धोही। दोनों झिन देख सकत हो चम्मन के ओकर माता पिता। तो अब देख सकत हो संगवारी हो, ओकर दोनों झिन के अब चरण ला पखारत हे, एक दूध म अउ पानी म। तो देख सकत हो, अइसन नेंग जोग होथे, आप मन जानत हो। तो अइसन नेंग जोग चलत हे, ओकर बाद देख सकत हो, चाउर टिकत हे दोनों झिन ह। तो संगवारी सब झन एका करके आवत हे, सब धर्म टीका के नेंग ला निभावत हे। कई झन गिफ्ट रहते, गिफ्ट देवत हे, देख सकत हो। संगवारी हो, चम्मन भाई के ओकर संगवारी मन ह, संगवारी मन ला देख सकत हो दे, मन ह धर्म टीका टिकावन टिके वाला हे। अब देख सकत हो संगवारी सब एका करके लगातार सब आवत जाथे अउ धर्म टीका के नेंग ला निभा जाथे, सब टिकावन टिकत जाथे। अभी देख सकत हो सब एका करके सब आते जाथे अउ सब टिकावन टिकत जाथे। तो सब फोटो खिंचवात हे संगवारी, देख सकत हो दे। तो संगवारी देख सकत हो चरण पखार के चरण अमृत ला पीथे। तो देख सकत हो संगवारी दे, पाँव के साटी ला हे, तो पाँव के साटी ला पहिराही। देख सकत हो जेन जेन जो चीज ला रहिथे सब ला पहिनाथे। तो अपन अलग अलग देख सकत हो सब ला रहिथे। तो देख सकत हो संगवारी सब झन एक एक करके दे सब आवत जाथे। अउ ये दे पीला चावल धर के टिकत जाथे। चल संगवारी, तो टिकला, तो टिकबे। तो संगवारी देख सकत हो सबो झन टिकत हे, एक एक करके दे सब आवत जाथे अउ टिकावन टिकत हे। सब अभी लाइन में खड़े देख सकत हो एक एक करके। तो सब झन देख सकत हो संगवारी, एक एक करके सब ह टिकत जावत हे। चम्मन अउ दामिनी देख सकत हो, सुग्घर जोड़ी। चाउर टिकत जाथे, पैसा धरावत जाथे संगवारी, देख सकत हो सब चलत हे नेंग ह। सब अभी संगवारी लगातार अभी देख सकत हो टिकावन टिकत जाथे अउ फोटो खिंचवात जाथे। सब अभी लाइन में लगे, देख सकत हो दे, सब एक एक करके अभी चलत हे। सब फोटो खिंचात जाथे ताकि यादगार पल रही करके, देख सकत हो दे। तो देखा संगवारी, धर्म टीका के टिकावन चलत हे। अउ लगातार देख सकत हो संगवारी, चरण ला पखारत हे, चरणामृत ला पियत हे। देख सकत हो, आप मन दिखा देथन, एदे चरणामृत ला पियत इसने। तो वैसन टाइप के नेंग जोग चलत हे संगवारी, लगातार आप मन दिखात हन। सब झन टिकावन टिकत हे अउ साथे साथ में फोटो खिंचवावत हे। अउ देख सकत हो, एदे चम्मन के नानी तको हे, देख सकत हो, संगे संग। तो देख सकत हो संगवारी, जबरदस्त जोड़ी हे दे, टिकावन टिकत हे। नंबर 1 के टिकावन टिकत हे। जोड़ी जबरदस्त हे, देख सकत हो दे। सामने खड़ा हो कहा था, फोटो खींचना है। ये जांवर जोड़ी देख सकत हो, टिकावन टिके ला हे। अउ लजावत हे, देख सकत हो। तो संगवारी हमन देख सकत हो, खाना खा के जम्मो संगवारी, जम्मो संगवारी बैठे ना, वो देख सकत हो, खाना वाना तको झोपाट रहे थे। वो आप मन दिखाथन, जम्मो संगवारी हमार बैठे थे, ये दे सब खाना खाबर देख सकत हो दे, सब झन बैठे हे। अउ एती पीछे कोती तको बैठे देख सकत हो दे। सबो कोती से खाना पीना चलत हे। तो संगवारी हमन खाथन खाना, मस्त खाना पीना व्यवस्था हे, मिर्ची उर्ची तको बांटत हे, नहीं लेवन जी। तो पूरा एकदम मस्त व्यवस्था हे, आप मन दिखाएं तो कैसे लगिस हमन बताओ, हमन तो खाना खाबो, तो संगवारी खा रहे हैं। तो चलो संगवारी, अभी वीडियो बने रहा, आप मन ला दिखाबो आगे। संगवारी हो, आँखी से आँखी मिलिस हे, मिलिस दोनों के मन, कि आँखी से आँखी मिलिस हे, मिलिस हे दोनों के मन। बहुत सुघर जोड़ी हे दामिनी अउ चम्मन। तो दामिनी अउ चम्मन जी ला शादी के बहुत बहुत बधाई हे आप मन ला। वाह, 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 वाह। आगे बढ़ बाबू। बहुत एक नंबर। हाँ। तो चला संगवारी मन के आज सभी धर्म टीका के चलत हे। तो देखा संगवारी, आप मन ला दिखाए ना, आप मन ला धर्म टीका अउ चौथिया वाला के। तो आप मन ला आज की वीडियो कैसे लगिस, आप मन जरूर बताहू। तो ये आज की वीडियो ला इहीं समाप्त करथन। राम राम, जय जोहार।